दिन हो गया यार, घूमे घामे नहीं। ये तो साला खंडहर में कोई रहिथे का? एकदम चल, खाली चलते हैं, देखते हैं। चल तो घूम के आबो ही। वीडियो बनाबो। इहाँ बनाबो वीडियो। चल ना, अंदर के लोकेशन में देखते हैं, देखते हैं चल। साले। खंडहर है बे। अबे, कुछ नहीं होता। कुछ नहीं होता। चल रे। अभी इनसे तू आप का कहा बे रे? नंबर लिखा के भाई। अबे, यदि मेरे वीडियो बना, मोर भी वीडियो बना नहीं चल। हाँ। चल, वीडियो बनाते हैं। हाँ। चल। ठीक है। हाँ, चला, चला। हाँ, जलाना भैया, पूछे लगी। चल, चल। कैसे करथस बे, कैमरा हिलाथस? भाई। का हो गया बे? बाथरूम लगत नुकु नुकु। अरे मोर वीडियो कोन बनाही? अरे भाई बनाते हैं आप। मैं आँख में ही देखा। अरे चल, चल, भाई, चल। गाना कौन सा है? ए छलकता हमरो जवनिया ए राजा, जइसे कि पलटी के पनिया हो, कुछ बोली। का आवाज आथे यार? का आवाज आथे यार, इन चल रहा भूत प्रेत कस कुछ कहित नहीं है ना। देखन देख कनी। सबके अकेला संगवारी मन घलो नहीं है। आवाज ऐसे का हरे यार, दिखते नहीं है। का आवाज है इनका? आहत भैया, नावा नावा चप्पल ले चलत यार। खंडहर कहाँ खंडहर पूरा साले चप्पल के पूरा बाजार है। ये दे पसंद है, टिकटॉक बनाए बर लेके जाओ का साले, कहाँ है? अबे मोर बात ला सुनो रे। का हो गे बे? अबे ठीक है, अबे राहुल, मैं भूत देखे अबे माँ कसम। मोर हालत खराब। अबे आज के डेट में कोई भूत वूत नहीं है क्या? भूत आही बे? चल भूत का खिला। अबे तो भूत का तुझे माँ कसम बड़े जन भूत। चल तो। चल देखथन अभी हो जाए। भूत के देखत रहा इसी कैसी करत है। अबे लीमू। नहीं भाई, अबे यहाँ तो माँ कसम। अब बिच्चे बिच्चे हरे, पक्का भूत ही चाहिए, यकीन तो कर ले भाई। दरवाहा मन वहाँ कोई। नहीं भाई, चल तू यहाँ तक, चल, चल, चल रूम में चल। चखना बर धर ले तो पिए काम आई बाद में। धर ले तो साले। चल कोने साले देखता हूँ अभी। कते भूत है, कते का। हाथ मार कैसे भूत है। देख के जा भाई, देख के जा, हालत खराब हो जाई। का होइस रे? कुछ देखेस? मजा आइस? कुछ नहीं रे। कुछ नहीं है। मैं जा, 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 मैं देख के आ, देख के आ। महाराज, मोला काबर धरे हस? छोड़ दे, छोड़ दे, तोर पाँव परत हँव दादा। नहीं छोड़ँव, नहीं छोड़ँव तोला। तैं मोला 8 दिन पहिली बिरयानी खवाए ल केहेंव, काबर नहीं खवाए? माफ कर दे, अब खवाहूँ तो। मैं ओकरे खातिर अब फांसी लगा के मर गेंव, काला खवाबे? अब तो मैं तोर मांस के बिरयानी खाहूँ। कइसे लगिस बेटा? देखे हस, कुछ नहीं दिखिस? भूत उत नहीं कहत रहे। होशियारी मारत रहे, भूत उत नहीं होगे के। इहाँ ले भागो, जल्दी भागो, जल्दी भागो। चलो भाई, देखिए तो। सुन भाई। हाँ। हमर हावे ना भाई, भूत हावे नहीं भाई, देखे नहीं? हाँ, भूत हे यार। अइसे काम करथन भाई, मोर एक झन वहाँ बिहाक बबा हे ना, हाँ। बैगा हे, ओकरे घर चलथन। चल भाई, बुला भाई। अउ ओकरे पूछथन। हमर मन के बिरयानी खाबो किथे भाई। हाँ, बच गए, मैं तो लटपट में बचे हूँ भाई। चलो। चले तनिया। रुक जा, रुक जा। अभी लगत बबा घर ही हरे। हाँ, एक बंधाए नरियर फरियर का करके हाँ, देख ले। नरियर। जाली माली। चलो, चलो। ए, रुक जाओ, कहाँ अंदर घुसे जा रहे हो? ते कोन हस बे? मैं उखान चंद बाबा का भक्त हूँ। अबे, साले उखान चंद बाबा है? उखान चंद बाबा नो, उखान चंद बाबा है। ठीक है, ठीक है। हाँ, वही, वही। के नाम भुला जाते हैं। ठीक है, ठीक है, मेरा याददाश्त भूल जाता है। मैं अभी पूछ कर आता हूँ, फिर आना। जल्दी जा। जल्दी आ। प्रणाम उखान चंद बाबा। आपसे कोई मिलने आया है तीन लोग। क्या उसे बुला दिया जाए? तीन लोग आपसे मिलने आया है। अरे तू है का रे? हमरा चेलवा। जी सरदार। के आए हैं? तीन लोग आए हैं बाहर से आपसे मिलने। हम जान गए काहे के लिए आए हैं, उन लोग को बुलावा ये नहीं। जी सरदार। एक राज की बात है, दारू ला है कि नहीं पूछ ले। हाँ। क्या बोले उखान चंद बाबा? पौवा लाए हो, पौवा? सब मिल जाएगा, हमरा काम होने दो। चलो ठीक है, पौवा हमको दे दिए करो, हम उससे मिलवा दे रहे हैं। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, हाँ, मिल जाएगी। चलो ठीक है, हम चलो फिर। ले जा रहे हैं आप लोगों को। शांति रहना, उसके आगे चिल चपाटा नहीं होना चाहिए, ठीक है ना? जी, जी, जी। चलो ठीक है। प्रथम खानचंद बाबा। खानचंद बाबा की जय हो। खानचंद बाबा की जय हो। जय हो खानचंद। क्या हुआ बच्चे? अब्बड़ बड़े कष्ट हे बाबा। हम समझ गए। तुम लोगों ने हाँ बाबा। एक चुड़ैल के स्थान पे जाके साला मूत्र विसर्जन किया है। आपको कैसे पता बाबा? हम त्रिकालदर्शी हैं बच्चे, हमको सब पता रहता है। जो भक्त हमारे गेट पे आता है, हमको सब पता चल जाता है। हम त्रिकालदर्शी बाबा। बाबा, तब का उपाय करे जाए? उपाय एक ही है बालक। का उपाय है? चखना के नींबू हे। ए। अबे वो चखना के नींबू नो हे रे। देख नींबू लगे। ले, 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 ले। मैं ले, ले। खानचंद बाबा, मिर्चा। मिर्चा। हाँ। दे हरे। ला दे। अउ दारू बोल रहे हैं। ओ, हमर काम हो, सब मिल जाए बाबा, सब मिल जाए। साथ में, आप टेंशन साथ में कॉम्प्लीमेंट भी चाहिए। हाँ, हाँ, सब जब मिल जाए। भूतल खान दे, हाँ। ओकर बाद तुम्हार समस्या के निवारण करत। हाँ, बाबा। वो खानचंद बाबा की जय हो। जय हो बाबा। एक खा रही, दो खा रही। वो खानचंद बाबा की जय हो। ये देखो बच्चा। हाँ बाबा। ये है हिमालय पर्वत के, हाँ, पूछी है। हाँ, हाँ। मैं तुम्हारा मंत्र मार के दवाई देता हूँ। जेन आदमी ह मूते ल गे रहिसे, तो मूत ला वापिस ला लिही अपन। तब तुहर मन क्रियाकर्म होही। हाँ। ओम फट फुट स्वाहा। मैं तुहर समस्या ला जान डरे हँव बच्चा। मैं एक ठन मंत्र के जाप करत हँव। हाँ। ठीक है? हाँ। फिर मंत्र के जाप करे के बाद मैं तुमन ला एक ठन जड़ी बूटी दूहूँ। हाँ बाबा। जे जगह से तुमन ला परेशानी होए हे, हाँ, वो जगह में लेके छींच दे। हाँ बाबा। तोर हर समस्या के निवारण हो जाही। हाँ बाबा। स्वाहा। ये ले बेटा, धर। धरे? धर दे। धर। ये बे। हाँ। वो चुड़ैल के लिए, जो चुड़ैल के जो समस्या हवे, एमे में हाँ, दू बोतल महुआ के, हाँ, अउ पांच प्लेट बिरयानी डाले हवं। हाँ। का बिरयानी? कुकुर बिरयानी। हाँ। काबर कि वो जब आदमी जनम में रहिस हवे, मानुष जनम में, तो चिकन बिरयानी मांगे रहिस, तो तें नहीं खवा हस, तो फांसी लगा के मर गे। अब वो का बन गे? भूत बन गे। हाँ। अब भूत खाही त कुकुर के बिरयानी। जा बेटा, तुंहर कल्याण हो। तथास्तु। एक ठन मंत्र अउ बचे हे। हाँ। ओम तो, तथास्तु। हाँ बाबा। हाँ बाबा, खानदेन बाबा की जय हो। जय। हर हर गंगे काशी मा, पाप कटे बदमाशी मा, मउहा के दारू जादा झन पीहू बेटा, नहीं तो जेल जाहू लड़ासी मा। ठीक है, ये बात के हमेशा ध्यान रखना। जाओ।